आपणेर गोरमाटीर चरित्रमा प्रति ओक्कटी सेम एक स्पेशल गा रच, प्रतिदी एक स्पेशल गा रच। ओमा आपणेर ड्रेस, आपणेर वेषधारण, आपणेर वेषधारण तम एक गमनिंचो। गोरमाटी बाई लोके पेरा जकोन वेषधारण प्रतिदी ऊ घुंगटो कावचु, काचळी, पेटिया, दादापु 1 लक्ष रुपायलु कोनी, कतराको लक्षल घालतो भी वो आपणे जीव पर छ जकोन आभरणाले वो कुटु मिशनी वाळ तयार करेनी। उंदेन तू कतरा पिसा भी द, कु डिजाइनलु कर, उंदेन आयेनी ऊ। आपण वेषधारण केवलम आपण मात्रम सीडनु ओन। आपण दादी वो, आपण याडी वो मात्रम सीडच। ओन कसन कतो ओन आपण कनिबेटे, आपण वो ड्रेसेन, आपण कपड़ान आपण कनिबेटे। कोई अज्जक जाति वाळ कोई असो कपड़ा पेरच कानी देखो तम। हाते मा बलिया, भुरिया, हासलो, माते पर,